काट के खिलाओ। या। सीजी के पारस। देख ना मन कैसे खेलत हे, रुद्राक्ष अउ कचरा बोदरा कहात हे। का का नाम धर दे एकर? देख के, ते काबर हंसत हे? मोला देख के हंसत का हे? सुसु कर दिस। ये देखे ना, ये मन अभी सुत के उठे गा, तेकर से चुपे चुप हे, काबर नहीं खेलत हे कहात हूँ। कैसे खुशबू? ए खुशबू, ए मानसी। अच्छा, सुत के उठथे त रोथे। नहीं, नहीं, नहीं। वो किसी में गिर रहे हो तो। कहाँ जात हस बच्चा? कहाँ जात हस? देख ना, यहाँ देख, देख, जात मंदिर में। हे राम। देख ना, यहाँ लइका पिचका मन कैसे खेलत तेला। कौन कौन मन इसने खेले बचपन में? लइका मन बचपन में आनी बानी खेल खेलथे। साक्षी, अभी सो के उठा था बच्चा। ले बोल तो। ओम। बोल तो भाव्यांश। ओम। संझा के बेरा हरे, हमन आ चुके हन सब्जी ले बर। अउ आज डिफरेंस ये हे कि देख सकथो हमर दुकान खुल चुके हे। देवी जी ह लेत हे मखना अउ चेच भाजी। चेच भाजी देवी जी पहली कभी बनाए नहीं हे, और आज मतलब, आज नहीं, कल बनाही, काबर कि खट्टा हरे तो खट्टा कल सुबह बनाही। आज तो मखना बनही। हो गया। चाची सिखात हे कैसे चेच भाजी बनाना हे तेला। नहीं, अभी मत बनाओ ला, कल बनाबे सुबह। यहाँ पे देख सकते हो गुब्बारा होवत हे, पार्टी के तैयारी होवत हे, काबर कि कुछ होने वाला है, का होने वाला है थोड़ा देर बाद बताहूँ। देख बिट्टू कहाँ चढ़े हे तेला, का लाइटिंग लगात हे। यहाँ पे जो है आनी बानी लाइटिंग लगात हे, मस्त सजत हे, देख सकते हो। काबर रोवत हस, काबर रोवत हस, का होगे? जा बाबू, ये घर से, वो करे रे, वो करे बाबू। हाँ? रे मत कर दे, रे मत बाबू। अरे का होगे रे, काबर रोवत हस? ए राम। जा ना, जा, ये तू ही ना। ए दे। हाँ, तो वाला दूसरा बालू दे तू, बड़ा वाला, बड़ा वाला दे। लइका मन हा फुग्गा बर रोवत हे। फुग्गा बर रोवत हे, त फुग्गा दिखा दिस। ये देख, फुग्गा के जुगाड़ होगे, चाची ह दे दिस। देवी जी चूड़ी लेवत हे। ये दे। स्कैनर नहीं है ना, वो क्यूआर कोड नहीं होता। कोंटा मतलब होथे कोना देवी जी। आज बड़े चाची अउ बड़े चाचा के शादी के सालगिरह हरे, अउ ओकरे पूरा पार्टी होवत हे। देख सकथो, सब झन आए हुए हे, पार्टी हो रही है यहाँ पे। आइए, सभी अंदर आइए। बाबू, ए बाबू। ए दे, बनियान में आ गए। अरे यार। केक ला काटना है अभी। चलो, केक काटा जाएगा। का बोलना है? Happy birthday. अरे बोलो ना रे, हैप्पी। साक्षी, क्या बोलते हैं बताओ इंग्लिश में? Happy anniversary. जितने साल का है। चाची और चाचा जी को शादी की सालगिरह की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। जा केक खा। कितने साल हो गए? 25 साल। Silver jubilee. 25 साल हो चुके हैं। Silver jubilee. Silver jubilee. हाँ, 50 में गोल्डन। ये दे भाव्यांश, भाव्यांश, भाव्यांश ला भी केक खिलाए जात हे। 100 तक कोई जिंदा ही नहीं। ये काट के खिलाओ। हाँ, नीचे रही है, खिला। या। ये अभी वासु ला खिला दिस चाची ह, अभी वंदना। अउ अभी लइका मन देख ना, कैसे देखत तेला। अरे लइका मन ला खिला रे, बिचारी मन एक लहार मारत हे। अरे कपड़ा में पोंछ दिस रे। अभी वंदना चाची अउ चाचा ला केक खिलाथे। चाचा जी कहाथे, ओतना अकन नहीं खाओं मैं ऐसे कहिके। देख ना हाथ कैसे करत हे। अरे लोग, अच्छा नहीं लगत का ओला? खुशबू अउ मानसी। आ जाओ। भाव्यांश, रुद्राक्ष। रुद्राक्ष दिखाई? दिखाई? साक्षी भी खिला दिस चाची ला। देख सकते हो, ये हरे केक। ये दे। बाबू, केक बेटा। या। एला अच्छा नहीं लगत, तेकर सेती पलटी मारत हे, हाँ, रुद्राक्ष ह। अब भाव्यांश ला खिलात कैसे करथे? जाने सेवई वही है नहीं। जा बच्चा, सेवई वही, सेवई भी बने हे। ये दे दामाद जी ला खिलात हे, वंदना के हस्बैंड ला। ये केक तो एक नंबर दिखत हे। चाचा जी नहीं खाथे, काबर कि चाचा जी डायबिटीज वाला हरे ना, तेकर सेती मीठा ज्यादा नहीं खाए। ज्यादा का मतलब खाए तो नहीं है, अभी इसने कोई जबरदस्ती खिला दिस, वो बात अलग है। नाक में लग गया। हाँ, नाक में लग गया, ऐसे कर, ऐसे। अब पंखा चालू करो। पंखा चालू कर दे। दूसरा सरप्राइज हो गया सबसे ज्यादा, देख रहे का चीज? पंखा चलत देख के? अच्छा, यहाँ पे खूब सारा लाइट लगे ना, एती लाइट, एती लाइट, एती रिंग लाइट, ऊपर में वो लाइट, खूब सारा लाइट। ये हरे, ये तरफ देख सकते हो, यहाँ पे साक्षी हा सेवई प्रिपेयर करत हे। चाची बनाए सेवई ला। हाँ, मिही के है। नहीं बनात रहिस हे। हाँ। मैं के हूँ कुछ मीठा। अच्छा, ते केहेस तब बनाइस हे? कुछ मीठा हो जाए बोल के। क्योंकि मीठा बिना अधूरा है ना। हाँ, ऐसे ही बात है, मतलब कुछ ना कुछ होना चाहिए, सेवई, सेवई, खीर। लेकिन घर का कुछ आइटम होना चाहिए। देसी आइटम होना चाहिए, है कि नहीं? किसके लिए है वो? चलो, अब फटाफट प्रिपेयर करके लाया जाए। कैसे लगा बच्चा? बढ़िया लगा। हमारे घर से ट्रेन आवे। वासु गिफ्ट ला हे, खोलत हे, देख सकते हो यहाँ पे। ये फोटो फ्रेम होही, I think, जबरदस्त वाला। पतंग बना के रखे कागज में। हाँ। अच्छा, वैशाली भेजे का गिफ्ट ला? वैशाली भेजे ये गिफ्ट ला। ये हैप्पी एनिवर्सरी माँ एंड पापा बाय वैशाली। वैशाली भी नहीं, वैशाली गाँव गे हे, लेकिन वैशाली गिफ्ट भेजे हे। हाँ, तेकरे सेती मोर कर फोटो मांगे रहिस हे। क्या हुआ बच्चा? बाबू, ए बाबू। या। ओम। साक्षी ला चुके हे केक अउ सेवई। चलो, एक एक करके अब ये दे, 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 दे। सब जन के ग्रुप फोटो हो गे चुके हे एक बार। कैसे तो मैं बचत खुचत माल ला सब ला खात हो, है नहीं? तो मैं बोल ही रहे थे कि अगर अभी भैया आ जाएंगे ना, कर देंगे हम लोग ऐसे, मैं पूरा पकड़ के मैं सिर्फ इतना। देख ना, ये लइका पिचका मन कैसे खात तेला। खुशबू, कैसे हे बच्चा? कैसे लागत हे? कैसे लागत हे? मीठा लागत हे। कैसे लागत हे? नहीं, मत करो। बेफजूल मत करो। ऊपर थोड़े में डर रहा था, तो पूरा देख ना, इतना बड़ा खोल के काम कर। चट्टा लगथे। संगवारी हो, वीडियो ला अइसने अलवा जलवा बनाए हंव। वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगिस होही त लाइक कर दू, अपन स्टेटस में शेयर कर दू, अउ अइसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना हे त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।